करे कुर्ब जो तो सां छॾे दुनिया खे दिल सां करे कुर्ब जो तो सां छॾे दुनिया खे दिल सां अपमान दुख गम करेगी न परेशान अपमान दुख गम करेगी न परेशान हर हालत में हो आनंद पाईंदो हर हालत में हो आनंद पाईंदो मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी कुर्बान छो न वञा कुर्बान छो न वञा आई निज ब्रह्म स्वरूप तू ही दी मां आई निज ब्रह्म स्वरूप तू ही दी मां मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी दुनिया में दुखनि खां सवाइ छा मिले थो दुनिया में दुखनि खां सवाइ छा मिले थो हिकु तुंहिंजे दर ते सुख चैन मिले थो हिकु तुंहिंजे दर ते सुख चैन मिले तो ख़ुशीअ जो जाम प्यारा मिले तो ख़ुशीअ जो जाम प्यारा मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी कुर्बान छो न वञा कुर्बान छो न वञा आई निज ब्रह्म स्वरूप तू ही दी मां आई निज ब्रह्म स्वरूप तू ही दी मां मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी दिल तो में रखण सां मन साफ़ थिए थो दिल तो में रखण सां मन साफ़ थिए थो ॿियाईअ जो पर्दो मिटी नाश थिए थो ॿियाईअ जो पर्दो मिटी नाश थिए थो अख हर हंधि ॾिसे थी तोखे दी मां अख हर हंधि ॾिसे थी तोखे दी मां मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी कुर्बान छो न वञा कुर्बान छो न वञा आई निज ब्रह्म स्वरूप तू ही दी मां आई निज ब्रह्म स्वरूप तू ही दी मां मां सच चवां थी वॾे वाक्य चवां थी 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 सच छाए सच छाए सच चवण सच कूड़ चवण कूड़ इहो को सच ऐं कूड़ कान्हे पर सच चवण माना सच आत्मा में टिकण सच आत्मा में टिकण उहो ई सच आहे आत्मा छा आहे पूरी प्रकृतिअ में ॾिसो त जिते किथे वसे थो मुंहिंजो साईं घटि वधि छो कंहिंखे भाई पूरी प्रकृतिअ में ज़रे ज़रे में कण कण में भगवान बसी रहियो आहे भगवान वसे वेठो ज़रे ज़रे में उहो ई तव्हांखे ॾिसणु ईंदो पर पहिरीं तव्हां पाण में ॾिसो पाण मंझि ई पाण पस ऐं ॿियो तूं दर्शन बंदि कर सावधानीअ साण साड़ोई पर चिंतन बंदि कर पाण में ॾिसो जेको पाण में ॾिसे थो उहो पाण में पसे बि थो उनखे मिले बि थो पर पाण में न ॾिसी मनुष्य ॿाहिरि ॾिसे थो जो ॿाहिरि ॾिसे उहो भरम ई भरम आहे भरमनि खां ॿाहिरि छुटो ऐं पंहिंजो पाण में परमात्मा खे ॾिसी पोइ सभ में भगवान खे ॾिसो त हर घट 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 में केरु तो आहे भगवानी त आहे धरती आकाश जल वायु अग्नि पंज तत्व परमात्मा जा पंज तत्व परमात्मा जा उहे पंज प्यारा आहिनि उन्हनि सां प्रेम कयो जॾहिं पंज तत्वनि सां तव्हां प्रेम कंदा त तव्हांजो सॼी प्रकृति माता सां प्रेम थींदो
ऐं पोइ ई तव्हां पाण खे प्रेम करे सघंदा। न त जेको मनुष्य पाण खे प्रेम नथो करे सो ॿियनि खे प्रेम कीअं कंदो। संसार में मनुष्य जनम मिलियो आहे, उहो छाजे लाइ मिलियो आहे? प्रेम जे लाइ मिलियो आहे। सच जो सौदो कर तूं वेही, नाले अलख जे जप तूं वेही। सच जो सौदो कर। सच जो सौदो करण हिकु मनुष्य त संसार में धरतीअ ते आयो आहे, ॿियो सच जो सौदो कहिड़ी जूण में मनुष्य करे सघे थो? जॾहिं तूं जूणनि मां निकिरी मनुष्य जूण में आए त ई तूं सच जो सौदो करण जे लाइक़ु बणे। अब जे बणिजी बि वियो आहीं त हाणे तूं उनखे पंहिंजो सच जो हटड़ो ॾेई सच जो सौदो करे हलाए। सच हिकु मनुष्य जनम में ई तूं सच खे प्राप्त करे सघीं थो। मनुष्य जनम में ई ब्रह्म ज्ञान जो सच आहे, ब्रह्म ज्ञान खे तूं प्राप्त करे सघीं थो, पाए सघीं थो। भॻवान खे पाइण ॾुखी ॻाल्हि कान्हे, पर हिकु मनुष्य इच्छा जे वस थी उन में पाण खे जकड़े थो ऐं इच्छाउनि में पाण खे विञाए थो। पाण विञाए पाण पातुम। हिकु पाण विञायो, हिकु पाण पायो। कहिड़ो पाण विञाइणो आहे? इहो इच्छाउनि जो, वासनाउनि जो, देह अध्यास जो सॼो पाण विञाइणो आहे। पाइणो कहिड़ो आहे? पाइणो इहो आहे त तूं सचित आनंद स्वरूप आहीं, तूं ब्रह्म स्वरूप आहीं, तूं ज्योति स्वरूप आहीं, तूं हर हंधि हाज़िर आहीं। हर हंधि हाज़िर केरु आहे? भॻवानु आहे न। त उहो भॻवानु तूं ई त आहीं। तूं मन या न मन, पर उहो भॻवानु तूं ई त आहीं। भॻवान खे हाज़िर नाज़िर ॾिसणो आहे। हाज़िर नाज़िर न ॾिसण सां कई दुख मनुष्य खे मिलनि था, पर जे हाज़िर नाज़िर भॻवान खे ॾिसे त सभु दुख तुंहिंजा दूर। दुख तव्हांजे मन जी पैदाश आहे। मन खां ई थो दुख निकिरे, बाक़ी ॿियो किथां दुख कोन थो निकिरे। भरम में मनुष्य सम्झे थो त फलाणे दुख ॾिनो, टीरे दुख ॾिनो, हिन दुख ॾिनो, हुन दुख ॾिनो, पर दुख खणी ॾिसो त हितां ई थो निकिरे। तुंहिंजो ख़्यालु तोखे दुखी न करे त आसमान मां भॻवानु हेठि धरतीअ ते लही अचे, पोइ बि तोखे कोई दुखी नथो करे सघे। पर जे तुंहिंजो ख़्यालु तोखे दुखी न करे, ख़्याल जे ख़्याल खे गुम कर। सॼी रांदि ख़्यालनि जी आहे। रांदि करणु बंदि कयो ऐं सत्य जो सौदो कयो। सच जो सौदो करण सां तूं प्रेम करीं थो ऐं ॿियनि खे बि प्रेम अचे थो पियो। जे तूं प्रेम कंदे त तूं ॿियनि खे बि प्रेम करे सघंदे, पर जे तोखे ई प्रेम कान्हे त तूं ॿियनि खे प्रेम कीअं कंदे? ॿियनि खे प्रेम करण जी ॾात गुरूअ वटां मिले थी। ॿियनि खे प्रेम करण जी ॾात गुरूअ वटां मिले थी। जॾहिं सभ खे तूं प्रेम कंदे त उहा ॾात तुंहिंजी वधंदी वेंदी, अञा वधंदी वेंदी, अञा वधंदी वेंदी। धीर गंभीर थियणु तुंहिंजो धर्म आहे, पर चंचलता तोखे छॾे नथी, छो जो इच्छाउनि जे करे चंचलता उन में पई आहे। हिकु इच्छा ईंदी त उन जे पुठियां चंचलता डोड़ पाए अचे थी। उहा ई चंचलता तुंहिंजे मन जी चंचलता तुंहिंजे जीवन खे अॻिते वधणु नथी ॾे। गंभीरता जेका ज्ञान जी गंभीरता आहे, उहे तोखे अंदर में तिरपत कंदी, ढौ थी वेंदो, पूरो ढौ, जीअं त तोखे कुझु बाक़ी खपे ई न। ज्ञान जी गंभीरता, अज्ञान जी चंचलता तोखे ख़ाली थी करे छॾे, पर ज्ञान जी गंभीरता तोखे भरे थी छॾे। हाणे भरिजणो आहे न। गुरूअ जे दर ते जेको ख़ाली ईंदो सो भरिजी वेंदो।
सागर मां सो तारे, सागर मां सो तारे, सागर मां भगवान तारे तो पियो। ब्रह्मांड पूरो ज्ञान जो आहे, ब्रह्मांड पूरो ब्रह्म जो आहे, पर नज़र तुंहिंजी किथे आहे, नज़र किथे आहे। नज़र सां तूं निहाल थी सघीं थो, सतगुर जी नज़र सां तूं निहाल थी, पोइ तुंहिंजी नज़र सां जग बि निहाल थींदो। जगत में ॿियो कुझु बि न खपे, सभिनी खे प्रेम खपे, पर मनुष्य प्रेम न करे, खाली शक ऐं शिकायत में थो जीवन गुज़ारे। शक ऐं शिकायत, शिकायत न कर तूं, न कर तूं पुकार, सदाई शुक्र कर, शुक्र में गुज़ार। शिकायत सां ज़हर अंदरि भरिजी वेंदो, शुक्राननि सां तोखे ताक़त जी दवा बि मिलंदी, दुआ बि मिलंदी। उहा ताक़त किथां थी अचे? रोज़ जे सत्संग मां तोखे ताक़त मिलंदी, रोज़ जे सत्संग मां शक्ति मिलंदी, रोज़ जे सत्संग मां तोखे भक्ति बि मिलंदी। सची भक्ति छा आहे? सची भक्ति आहे त हिक हिक खे ब्रह्म ॾिस, हिक हिक खे ब्रह्म ॾिसण सां तुंहिंजी भक्तिअ में पूर्णता अची वेंदी, तुंहिंजी भक्तिअ में भावनाऊं सुठियूं अची वेंदियूं। भावनाऊं सुठियूं अचण सां ई भक्ति थींदी आहे। बाक़ी मन हिकु हंधि, तन ॿिए हंधि ऐं तुंहिंजी भक्ति टे हंधि। इहा त्रिपुटी तोखे कॾहिं बि शांती नथी ॾेई सघे। त्रिपुटी त्रिपुटी आहे। भॻवान खे पाण में समाए छॾ, पर जे भॻवान खे तूं ॿियो करे ॾिसीं थो त हिकु भॻवानु, ॿियो तूं ऐं टियों तुंहिंजी भक्ति, त जॾहिं टे आहिनि तॾहिं तोखे शांती मिलणी कान आहे। भॻवान खे बि सुञाणो त उहो हिकु आहे, तो में ऐं मूं में कोई जुदाई कान्हे। इहो भरम अॼु नास थी वियो त भॻवान ऐं मां ॿ न आहियूं पर हिकु आहियूं। ज़िंदगीअ जो हिकु भरम ख़ाली तव्हांजो नास थी वञे त बाक़ी सभु भरम तव्हांजा ख़लास थी वेंदा। किथे बि तव्हांजो शक शिकायत न रहंदो, छो जो परमात्मा खे ॿियो ॼाणी मनुष्य केतिरा कर्म करे थो। परमात्मा खे ॿियो ॼाणी, पर परमात्मा खे तूं पंहिंजो पाण ॼाण, तूं पाण खे परमात्मा जो रूप ॼाण, त पोइ संसार में सवलाई सां तूं पंहिंजे ॿेरे खे अॻिते वधाए सघीं थो। ॿेरो मनुष्य जो ख़्यालनि जे करे अटकी पियो आहे, पर जे मनुष्य सतगुरूअ जी ओट वठे त सभु ख़्याल ख़लास। जे हिकु ज्ञान जी अग्नि तुंहिंजे दिलि में दर्द करे ॿरे, उहे अंदर में जले, तो फिर सॼो ई संसार में प्रेम ई प्रेम रहंदो, बाक़ी ॿियो कुझु रहंदो ई न। मां खां वठी मूंखे ताड़ींदा, विच सीर मां पाड़ उतारींदा। मां खां वठी मूंखे ताड़ींदा, विच सीर मां पार उतारींदा। गुरूअ जी महर, गुरूअ जी नज़र तव्हांखे विच सीर मां पार उतारे छॾींदी, पर उहो ॼाणो त सही त गुरू छा, संसार छा, विच सीर छा, उहो ॼाणो त सही। उहो ॼाणण जे लाइ सत्संग रोज़ ज़रूरी आहे, रोज़ सत्संग ज़रूरी आहे। जो सत्संग रोज़ ज़रूरी आहे त उन में तव्हांजी ॿुधी खुलंदी। ॿुधी खुली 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 तव्हांखे ब्रह्म जो निश्चो बि थींदो। ब्रह्म जो निश्चो थींदो, पोइ सभिनी सां प्रेम बि थींदो त हीउ बि मुंहिंजो रूप आहे, हीउ बि मुंहिंजो रूप आहे, हीउ बि मुंहिंजो रूप आहे। सत ॼाणी संसार खे, मूर्ख नाना दुख सहन। सत ॼाणी संसार खे, मूर्ख नाना दुख सहन। मूर्ख आहे मनुष्य जो संसार खे सत ॼाणे थो। संसार बि बदिलजंदड़ आहे, तुंहिंजो मन बि बदिलजंदड़ आहे, ॿुधी बि बदिलजंदड़ आहे। बदिलजंदड़ ॿुधीअ खे, मन खे, संसार खे तूं छो पकिड़े वेठो आहीं? पकड़ त हिकु सतगुरूअ जी ओट पकड़, पकड़ त हिकु संसार में सत जी ओट पकड़, पकड़ त संसार में पंहिंजे संगत जी ओट पकड़। सभिनी सां प्यार कयो। सभिनी सां जॾहिं प्यार थिए थो त तुंहिंजे अंदर मां निकिरंदो, कयो मूं संतनि सां वापार, सिर ॾेई मूं सौदो वरितो, रूंग में प्यार ई प्यार।
तई चवंदा रूंग में मुक्ति द्वार, मां चवंदसि रूंग में प्यारी प्यार। छो जो मुक्ति, बाक़ी मुक्ति कंहिं ॾिठी, जंहिं मुक्तिअ मां प्रेम मिलियो त एंड पॉइंट प्रेम ई आहे, प्यारी आहे। प्यार खे ॾिसो त मुक्ति उन में समाई पई आहे, न त तव्हां मुक्तिअ जे लाइ केतिरा बि यत्न कयो पर तूं मुक्त नथो थी सघीं, छो जो ख़्यालनि जी कुआड़ीअ में तूं पियो आहीं, ख़्यालनि जे रांदि खे नथो ॼाणी, ख़्यालनि जे इसरार खे नथो ॼाणी। पंहिंजे ई तुंहिंजे अंदर में उहा ॻाल्हि आहे जो तूं इच्छा में अची पाण खे तकलीफ़ में ॾीं थो। हाणे कहिड़ी तकलीफ़ अथव ॿुधायो? सभु तकलीफ़ूं मिटिजी वयूं आहिनि कन अञा आहिनि? घर में शांती अची वई आहे तव्हांजे सत्संग सां, सॼो घर जुड़िजी वियो अथनि। संत आहे, पुटु अथसि ऐं घरवारी बि आई अथसि, ॼण हाणे घर में सॼो संप थी वियो अथनि, पाण में मिली हिकु थी विया आहिनि। न त सभु बि हिक ॿिए जो मतिलबु मुंहुं ॾिसण लाइ तयारु न हुआ, ख़ुशि थी विया आहिनि। हे पुटु अथनि। कहिड़ो संत आहे? संत संत ॿुधाईंदे कुझु? हिंदीअ में ॻाल्हाईं। मुकेश, ख़्यालनि जी रांदि बंदि कीअं थिए? सिर ॾेई को सौदो करे अंजाम गुरूअ जो आहे। सिर ॾे त ख़्यालनि जी रांदि सॼी गुम थी वेंदी। अच्छा, जेको ख़्यालु मूंखे अचे थो उन ख़्याल में मूंखे सुख थो मिले, मूंखे उन ख़्याल सां प्यारु आहे, मूंखे काई बि तकलीफ़ कान्हे, पर उहो ख़्यालु परमात्मा सां अटैच कान्हे, त माना उहो ख़्यालु ग़लति आहे। ग़लति आहे। अॼु न त सुभाणे तकलीफ़ ॾींदो। बीमारीअ जो जीवड़ो पहिरीं शरीर में पियो हूंदो आहे, अंदरि वेंदो आहे, केतिरा साल ख़बर बि न पवंदी आहे, पोइ अचानक बीमारी फाटंदी आहे। ईअं थींदो आहे या न थींदो आहे? थींदो आहे न। तो ख़्याल जो जीवड़ो बि ईअं ई अथई। तूं सम्झी थो अॼु उन ख़्याल मां रस थो वठां, टेस्ट थो वठां, पर उन ख़्याल सां तोखे बीमारी बि उन में अथई। दिमाग़ वाकई एहसान आहिनि तव्हांजा, जाम विच सीर था माना तारियो थो वाकई। केॾो न त इच्छाउनि वासनाउनि में ईअं हुई जीवन माना ख़तम ई थी वई पूरी, माना इहा वाकई तव्हांजी महिरबानी आहे, एहसान जाम। मां न त एतिरी बि ताक़त न हुई भई माना कीअं बचण कीअं निकिरणु, सत्संग सां वेठे वेठे माना पाण ई ऑटोमेटिक सभु थींदो। हा, भॻवान चवंदा आहिनि कड़ियो आहे, पढ़ियो आहे, ठरियो आहे, पर ठारियो तव्हां ई आहे असांखे, गुरूअ खे दमा ठारणु। पढ़ियूं त असां स्कूल में आहियूं, कड़िया त दुनिया खे ॾिसी ॾिसी कड़िया आहियूं, न हुयासीं असां दीमा भॻवान, या गुरूअ जी कृपा सां ई थींदी आहे। इहा जंहिंखे ठरण जी आस हूंदी उहो ठरी सघे थो, पर जे ठरण जी आस न आहे, तपत मां मज़ो थो अचे त भॻवान बि चवंदो आहे तेसि ताईं तप वेठो। न त ठरण जी आस अगरि तव्हांखे कान्हे त उहो बि सत्संग मां मिलंदी रहंदी। जेसि ताईं मिलेव तेसि ताईं हलंदा रहो, मिलंदव पक्का, अॼु न त सुभाणे, पर अंदर में इहा आस ज़रूरु थींदव त भॻवान हिन जन्म में मां तोखे पाए पाण विञायां, तोखे पाए मां पाण विञायां, तोखे कंहिं पर पायां रे प्रीतम, तोखे कीअं मां रीझायां। मनुष्य जन्म मिलियो आहे भॻवान जे रीझाइण लाइ, मनुष्य जन्म मिलियो आहे भॻवान खे पाइण जे लाइ। बाक़ी जेके भॻवान विकार ठाहिया आहिनि उहे शरीर में जेको कुझु ज़रूरी आहे उहो भॻवान बणायो आहे। भई थोरो क्रोध, थोरो इहो, थोरो तमो गुण हूंदो त माण्हू सुम्हंदो, रजो गुण हूंदो त कमकार कंदो, सतो गुण हूंदो त केॾी महिल भक्ति कंदो। उहो थोरी थोरी जेका ज़रूरत आहे परमात्मा उहा विधी आहे, उहा विधी आहे। पर तोखे वरी अञा बि खपे, मज़ो थो अचे अञा बि खपे, त हू बि मज़ा माणे ॾिठे, ही बि मज़ा माण, ही त सर्ग संदा अथई, हू त सदाईं साण अथई तुंहिंजे। हू तूं चवंदे त मां सर्ग में थो वञा, तेसि ताईं तोखे उहो थोरी देरि जे लाइ मिलंदो, पर सदाईं साण कहिड़ो सुर्ग आहे? उहो परमात्मा अंग संग आहे, सदाईं मूंसां गॾु आहे, उहो सदाईं जो सुर्ग आहे, सदाईं जो सुख आहे। जेको सुख अची करे नथो वञे उहो परमात्मा जो सुख आहे। तुंहिंजे विकारनि जो सुख त अचे ऐं वञे, अचे ऐं वञे।
जेसि ताईं अंदर में चंचलता आहे तेसि ताईं तृप्ति नथी मिले। हा, चंचलता आहे त तृप्ति नथी मिले। त चंचलता किथां थी अचे? कंहिं न कंहिं विकार मां चंचलता अची थी वञे न। भॻवान सां भुलिजे थो मनुष्य त चंचलता अची थी वञे, न त नाम खुमारी नानका चरी रहे दिन रात। भॻवान जो नशो सदाईं साण आहे। नशो जिन नाम जो पीतो उन्हनि खे ॿी काई बुख कान्हे, पर नशो उहो नाम जो अंदरि त वञे न। जेसि ताईं अंदरि न वेंदो तेसि ताईं बुख तव्हांखे विकारनि जी हूंदी हूंदी। कॾहिं क्रोध में कुटियो, कॾहिं काम में लुड़कियो, कॾहिं मोह में फथो, इहे उहे सभु तव्हां में ईंदो रहंदो। पर उहो नशो परमात्मा जो जॾहिं अंदरि अची वञे त पोइ ॿी काई बुख बि कान्हे। न त विकारनि जी बुख तव्हांखे अंदरि बुखायल ई थी रखे। पर जॾहिं अंदरि नाम जो नशो उहो अची वञे, सतगुर जी वाणी अची वञे, त पोइ ॿी बुख काई बि कान्हे। सत्संग ते अचण वारो ॿुधी खुले थी वञनि, जेकी बि असांजी कमज़ोरी आहिनि उहे महसूसु थियनि थियूं। हा, ऐं हुनखे सुधारे करण जी कोशिशि कयूं था। ॿुधी खुले थी रोज़। दीमा भॻवान, जीअं जीअं रोज़ रोज़ सत्संग ते अचूं था, तव्हांजो सत्संग रूपी अमृत पीऊं था, त विकार काॾे विया आहिनि ख़बर ई नथी पए। ईअं भई ख़ुशीअ में सॼो ॾींहुं झूमूं था वेठा, भई वर्णन नथा करे सघूं। अहिड़ी कहिड़ी ख़ुशी तव्हां ॾेई छॾी आहे, ख़बर नथी पए। सुठो भाई केतिरी बि कहिड़ी बि कुर्सी मिले, कुझु बि मिले, डिग्री मिले, जेसीं पाण खे न सुञातो तेसीं दुनिया न सुञाणे सघंदो आहे। तव्हांजे वचन में भॻवान इहे आहे, पाण खे ॼाणो, पाण खे सुञाणो। पाण सुञाणो, पाण सुञाणण आयो उहो भली करे आयो, कमु न हुयसि को ॿियो मिठा। पहिरियों कमु इहो आहे त पहिरीं पाण खे सुञाणो त तूं ही शरीर न आहीं, तूं अजर अमर अविनाशी ब्रह्म स्वरूप आहीं, तूं आनंद स्वरूप आहीं। इहो आहे पाण सुञाणण। दीमा भॻवान, तव्हां सीडीअ में ॿुधायो भई चंचलता आहे त 84 जो चक्कर आहे, न त तपोमय जीवन हुजणु खपे। आहे न, चंचलता आहे त 84 आहे। जे चंचलता कान्हे त 84 बि कान्हे, पोइ तपोमय जीवन आहे। तपस्या जे लाइ परमात्मा तव्हांखे ही शरीर ॾिनो आहे, तपस्या जे लाइ। भोगन रोगन जे लाइ कोन ॾिनो आहे, उहे रसनि जे लाइ कोन ॾिनो आहे। अगरि भोगन रोगन जे लाइ ॾिनो हुजे त पोइ सॼी दुनिया भोगन रोगन में पई आहे, पोइ कॾहिं त तिरपत थिए, शांती त अचे उनखे। जे लक्ष्य तव्हांजो, मंज़िल तव्हांजी उहा हुजे त पोइ उन्हनि विकारनि सां तव्हांखे शांती त अचणु खपे न। जेकॾहिं मूंखे किथे वञिणो आहे ऐं मां उते पहुचां थी त मूंखे शांती आहे। जे मूंखे वञिणो आहे, मां गली भिटकी थी वञा त पोइ मूंखे अशांती त थींदी थींदी न। तव्हांखे अशांती छो आहे? मां थी तव्हांखां पुछां, सॼे संसार खे अशांती छो आहे? जे विकारनि जे लाइ तव्हांखे परमात्मा जनम ॾिनो आहे त विकारनि में त वञी रहिया आहियो। दुखनि सुखनि भोगण लाइ जनम ॾिनो आहे त उहे त भोगे रहिया आहियो। तूं मुंहिंजे लाइ जनम ॾिनो आहे त तूं मां त करे रहिया आहियो। पोइ गली जे उहा ई था वञो त तव्हांखे छो न शांती आहे, तव्हांखे छो न आनंद आहे? केरु अचे चए मूंखे आनंद आहे, मूंखे शांती आहे, ईअं कान्हे। कंहिंखे बि संसार में शांती कान्हे सवाइ ब्रह्म ज्ञान जे। जेको ब्रह्म ज्ञान सम्झंदो, जेको ब्रह्म ज्ञान ॿुधंदो, जेको ब्रह्म ज्ञान में टिकंदो, उनखे ई शांती मिलंदी। तपस्या उतां थी शुरू थिए। तपस्या जेको तपस्या जे जीवन में ईंदो, उनखे अंदरि संतोष धन बि ईंदो। संतोष धन ई सभ खां श्रेष्ठ धन आहे। सभ खां वॾे में वॾो, सुठे में सुठो धन कहिड़ो आहे जेको तव्हांखे तिरपत करे? उहो संतोष धन आहे। संतोष धन खे विञाए मनुष्य अशांतीअ में घिरी पियो आहे। पोइ उहा गली भिटकी वियो आहे न, थोरी सी उनखां भुल थी आहे तूं ब्रह्म, पर तूं मञी थो पाण खे शरीर। एतिरी भुल थी आहे, गली भिटकी विया आहियो। गली भिटकी वञण जे करे तव्हांजी मंज़िल तव्हांखे नथी मिले
ऐं अशांत में रहो था, दुखनि सुखनि जे झूले में झूलो था। एॾा दाग पर हिते अची अची करे सचपत दीमा भॻवान दाग मिटजंदा विया आहिनि। हाणे सभु एॾो था प्यार कनि, एॾो जिते बि विया थो उथां थो भई मां सम्झां थो मां उहो आया ई न। तव्हांजी एॾी मेड़ आहे, एॾी कृपा आहे मुंहिंजे मथां दीमा भॻवान। हा जाम जाम ख़ुशि थी वई, जाम ख़ुशि थी वियो आहियां जाम। भॻवान छा मां छा ठाहे थो छॾे। छो रेग्युलर अचण सां ऐं तव्हांजा वचन आहिनि उहे अंदरि खणंदो वञे पोइ काथे जो काथे थो पहुचे ख़बर ई न पवंदसि। वचन में उहा शक्ति आहे जो हिकु ई वचन जेको आहे ज़िंदगी हिकदमि बदिले थो छॾे। ॿ ॾींहं पहिरियों तव्हां इहो मूंखे ॿुधायो त तव्हां कंहिंजो बुरो मञो छो था, कोई बि कुझु चए तव्हांखे बुरो छो थो लॻे। त मुंहिंजी सॼी ज़िंदगी इन ते गुज़री वई कि थोरो घणो बि कुझु चवंदो त मूंखे ॼण बाहि वठी वेंदी त हीउ चए मूंखे छा थो सम्झे पियो। मां हेॾो वॾो आहियां, मां हेॾी मुंहिंजी उमिरि थी वई आहे, मां 73 साल जो थी वियो आहियां, हीअं हूअं मां ज़िंदगी जा छा वार ईअं ई थोरी कया आहिनि। एॾो बुरो लॻंदो पर जॾहिं तव्हांजो इहो वचन ॿुधो आहे त मां मजबूर थी वियो आहियां अंदरि सोचण खां कि आख़िरी इहा छा आहे। उन जी खोज जेकी कई आहे ऐं 2 ॾींहंनि में जेको मूंखे अंदरि शांती मिली आहे उन मुंहिंजो जीवन ई बदिले छॾियो आहे। दीमा भॻवान मां ॾाढो शुक्रगुज़ार आहियां तव्हांजे कारण, लख लख शुक्राना आहिनि दीमा भॻवान। सुठो ॾाढो। ना उन्हनि कसम ॾिनी भाई नफ़रत न कर, जेकॾहिं कसम त नफ़रत कई अथव। दीमा भॻवान अॼु घणो ॾींहं आहिनि नफ़रत न कई आहे। दीमा भॻवान केॾो जलाए छॾियोसीं नफ़रत दीमा भॻवान पाण खे। दीमा भॻवान इहा कसम वरी वरी ॾियो न दीमा भॻवान। हिकु सरियल रोटी खाओ, हिकु सुठो ऊचो फुल्को खाओ, तव्हांखे अंदरि में तिरपत केरु कंदो। सुठो ऊचो फुल्को केरु पचाए ॾींदो त दुआऊं बि कंदा, पर सरियल सुकल तव्हांखे केरु फुल्को पचाए ॾिए त तव्हांखे वणंदो। तव्हां कहिड़ो खाधो खाई रहिया हो, नफ़रत करे रहिया हुआ त कहिड़ो खाधो खाई रहिया। सरियल फुल्को पिया खाओ, सरियल भाॼी पिया खाओ, खाधो बि अंदरि ॼण तव्हांजे सरियल पियो थी कहे। खाओ भली सुठो, अंदरि वञी सड़ेव पियो। छा में? नफ़रत में। नफ़रत छॾ तूं प्यार कर, वरी नफ़रत छॾ तूं प्यार कर। प्यार करण में तव्हांजो वञे छा थो पियो, कहिड़ो घाटो थो थिए पियो। कस खाओ पर प्यार न छॾियो। किथे बि कस खाइणी पए, मुंहिंजे सतगुरुअ जो संदेश आहे त कस खाइणी पएव त कस खाओ पर प्यार न छॾियो। कहिड़ी कस खाइणी पवंदव मनुष्य खे? धन दौलत जी कस त उहा ॾिसण में एॾी न ईंदी आहे। छा थी पियो कस, कॾहिं बरीअ में कॾहिं भाकुड़ में, पोइ छा थी पवंदो। अॼु तो वटि आहे, अॼु हुन वटि आहे। उहा कस कहिड़ी कस आहे? पर ख़्यालनि जी कस खाओ, ख़्यालनि जी। ख़्याल खे पकड़े मनुष्य वेही थो रहे, मुंहिंजो ख़्यालु, मुंहिंजो ख़्यालु, मुंहिंजो ख़्यालु, मुंहिंजो ख़्यालु। त तुंहिंजो ख़्यालु तोखे जे दुखी करे त तूं पंहिंजे ख़्याल खे फिटी कर। तुंहिंजो ख़्यालु तोखे अशांती थो करे त तूं पंहिंजे ख़्याल खे फिटी कर। कंहिंजो ख़्यालु सुखी कंदो? हिकु गुरूअ जो ख़्यालु। गुरूअ जा ख़्याल खणंदा वञो। तव्हांखे मुंहिंजा ख़्याल खणण में थोरी कस लॻंदी, थोरो अहंकार तव्हांजो वेंदो न। अहंकार वञण में तव्हांखे सुठो न लॻंदो, चवंदो न न इनखे कीअं छॾियां। बाक़ी गुरू भली दक्षिणा दान वठि पर मुंहिंजो अहंकार तूं न वठि। अहंकार ई वठंदुसि मां, मूंखे ॿी काई दक्षिणा न खपे। कहिड़ी दक्षिणा खपे? रोज़ अहंकार ऐं रोज़ सत्संग में अचो। हिकु त रोज़ सत्संग में ईंदो, ॿियो त तव्हां अहंकार छॾींदा वेंदो। उहा ई मुंहिंजी दक्षिणा आहे। बाक़ी धन दौलत त तोखे बि सुखी नथो करे। तूं कस खा वञी, उहो बि हेॾे या होॾे, पर घटि में घटि शांती त रख, जनम त सफल कर। भॻवानु कस खाइणु ॾींदो बि कान्हे। सभिनी जे घट में भॻवानु आहे, उहो कस खाइणु ॾींदो बि न, पर शांती त रख। हा, माण्हू खे पंहिंजी ग़लती महसूसु थिए थी। हा जाम चेंज आई आहे। रज़ा में राज़ी रहंदो आहे बसि। सुठो ॾाढो चेंज आई आहे। रज़ा में राज़ी रहंदो आहियां। हा त हीअं ओॾी महिल लॻेव तकलीफ़ूं त बचियूं न आहिनि, पर हाणे ख़बर पई आहे की असांजी तकलीफ़ूं पैदा कंदा हुआसीं। हाणे ख़बर पई आहे त हाणे तव्हांजे वचननि सां उहो ई ख़्यालु असां बदिली था करे छॾियूं की तूं आनंद स्वरूप आहीं, तूं जोत स्वरूप आहीं। तकलीफ़ूं अलाए किथे कहिड़ी कुंड में पयूं आहिनि, असांखे ख़बर बि नथी पए। हाणे
कल्ह तव्हां जीअं ॿुधायव भई युग चेंज थींदो, त युग चेंज थियण सां गॾु तव्हां एग्ज़ाम्पल्स बि नवां था थींदा वञनि। हाँ, ये मतिलबु कल्ह जेको एग्ज़ाम्पल ॿुधो कटोरे वारो, के अधु कटोरो ख़ाली भिखारी छॾींदो आहे, भई तव्हां बि अधु कटोरो ख़ाली ॾिसी कंहिं मां चओ था हे न मिलियो हे न मिलियो। त मतिलबु युग चेंज थियण सां गॾु एग्ज़ाम्पल्स बि नवां, तव्हांजूं जेके रोज़ सीडियूं आहिनि सभु नासिक में चवंदा आहिनि हाणे काई नई ॿी सीडी त सभु मां चवंदी आहियां सेम आहे, ईअं कुझु न आहे, उहा ॾिसो भली तेसि ताईं त ईअं लॻंदो त न भई एग्ज़ाम्पल हर कंहिं सीडीअ में अहंकार ते नवां नवां, इच्छाउनि ते नवां नवां, सभु रोज़ नवां नवां एग्ज़ाम्पल। अॼु जीअं ॿुधायो भई ॾियणो अथव कुझु त अहंकार ॾियो, त असां त ईअं सम्झंदासीं न भई गुरू दक्षिणा कंहिं अंगूठो घुरियो, कंहिं छा घुरियो, कंहिं छा घुरियो, हिते वरी अहंकार ॾियो। रोज़ मतिलबु नवां नवां एग्ज़ाम्पल नए युग सां। तव्हां ॿुधायो भई चंचलता आहे त 84 आहे, ऐं अॼु ॿुधायो भई प्रेम आहे मतिलबु मुक्ति आहे, प्रेम आहे त मुक्त आहे। मुस्कुरायो, मुंहिंजा मायूसी निकिरी वेंदव। दीमा भॻवान एॾो मुस्कुराए छॾियो अथव, अहिड़ो जीवन संवारे छॾियो अथव, ॾाढा आनंद में आहियूं, ॾाढी ख़ुशी आहे। ऐं जेके नया सेंटर 4 खुली विया आहिनि अमरनाथ में, उते वेंदा आहियूं त ॾाढी माता बि ॾाढो ख़ुशि थींदी आहे। हा, ॾाढो शुक्राना आहिनि तव्हांजा। दीमा भॻवान हाणे तव्हां चयो की भई हिकु अहंकार छॾींदव त कस लॻंदी, कस न पाण फ़ाइदो ई आहे न। दीमा भॻवान जिते किथे प्यार बि त मिले थो न, ऐं कंहिंखे प्यार बि कंदा हुआसीं त दीमा भॻवान हुन में बि अहंकार हूंदो हुयो की मां प्यार कयां थी। हा, निस्वार्थ प्यार कयूं था त जितां किथां प्यार बि मिले थो, ऐं इहो सही प्यार करणु दीमा भॻवान तव्हां ई सेखारियो आहे न। सुठो। तव्हां बताया थी छा थींदो, सुठो थींदो। ये मेरी सिंधी सबको प्यारी सिंधी। ॾिसो सुमन बि कॾहिं न सिंधी ॻाल्हाइण वारी सिंधी थी ॻाल्हाए, ॾाढो सुठो। थी छा थींदो, सुठो थींदो। वरी त चई ॾेखार। थी छा थींदो, सुठो थींदो। अरे वाह। हा, बोलो। उनजो कारण तव्हां जो सीडे में ॿुधायो, चंचलता जंहिंखे असां चऊं था, उनजो मेन कारण आहे कोई ॾाढो वधीक थो वणे, कोई बिल्कुलु नथो वणे पियो। राग ऐं द्वेष, नफ़रत, जंहिंसां वधीक नफ़रत आहे त चंचलता जी क्वालिटी अलॻि थी थिए, को वधीक थो वणे त चंचलता जी क्वालिटी अलॻि थी थिए पई। त इहे जेके जड़ खां तव्हां ॿुधायो था न भई कारण छा आहे, रूट काज़ छा आहे, उनजे करे असांजा विकार जल्दी जल्दी छॾाइजंदा था वञनि। हा, बस इहा यूनिफॉर्म तव्हां ॾिनी आहे मुस्कुराइण। मुस्कुराइण तव्हांजी यूनिफॉर्म आहे। मुस्कुरायो, तव्हांजा सभु दुख दूर। कोई दुख अचे, हालत अचे न, मुस्कुरायो, दिलि ॿधी मुस्कुरायो। दिलि खे वॾो कयो त दुख नंढा थी वेंदव। तव्हां दुखनि खे वॾो था कयो त दिलि नंढी थी थिएव। पोइ सभिनी खे वेही चओ था मुंहिंजी दिलि नंढी आहे, मुंहिंजी दिलि नंढी आहे, मूंखे ईअं न चओ, मूंखे उहो न चओ। दिलि खे नंढो छो कयो अथई? दुखनि ऐं सुखनि में कर दिलि खे वॾो, हारींदे हिमत त तूं थींदे जॾो। हिमत कयो, ताक़त रखो, दुखनि में बि मुस्कुरायो। ॾिसो केॾो सुठो थो लॻेव। हिकु भॼन जी लाइन आहे, भई गुरू त मुंहिंजो मिठड़ो आहे, राम थो ॾेखारे, ॿियाई वारो परदो लाइ प्यार थो सेखारे। प्यार असांजे अंदर में हुयो, पर ख़बर ई न हुई प्यार, उहो तव्हां ई था ॾेखारियो। भई हिक हिक सां प्यार कर त केॾो मज़ो थो अचे, केॾो आनंद आहे हुनमें। माना जीअं चयो न भई चंचलता, राग द्वेष में कुझु बि करे छॾींदा हुआसीं, पर हिकु परदो उहो तव्हां लाहे छॾियो त हाणे सभिनी में उहो परमात्मा, उहो जेको ब्रह्म स्वरूप उहो ॾेखारियो आहे तव्हां, त उन में एॾो आनंद, एॾो मज़ो आहे। उहो चवंदा आहिनि भई कंहिं शब्दनि में असां हुनखे बयान बि नथा करे सघूं। सही ॻाल्हि आहे। त हर भाषीअ खे तव्हांजो सत्संग हिकदमि अंदरि सां टकी वेंदो, को बि शब्द हुन खां न रुकंदो। एॾो तव्हांजो सत्संग सरल सरल हले थो। इहा पक्का थी थी भई कीअं ब्रह्म शब्द आहे, सभु सम्झनि था पिया। धीमा भॻवान मनुष्य सचो पचो आनंद छा में, मनुष्य सची पची ख़ुशी छा में, मनुष्य सची पची ख़ुशी तव्हांजे वचननि में ई आहे। तव्हां वटि कुबेर खजानो आहे धीमा भॻवान। रोज़ नयूं नयूं ॻाल्हियूं, अहिड़ियूं ॻाल्हियूं रोज़ नयूं थियूं मिलनि पियूं। उन तव्हां गुस्से जे बारे में ॿुधायो भई असां गुस्सो कंदासीं त साम्हूं वारी धड़कन तेज़ थी वेंदी, कॾहिं ख़बर ई न हुई इहा ॻाल्हि। रोज़ नयूं नयूं ॻाल्हियूं थियूं मिलनि। धीमा भॻवान तव्हांजा शुक्राना आहिनि धीमा भॻवान। सभु टाइम जी बि एॾी बरकत पइजी वई आहे धीमा भॻवान। पहिरियों त पहुतियूं आहिनि ॿ मूंखे, उन्हनि सां मां माना ईंदियूं हुयूं त मां ॾाढो माना इहो थी वेंदो हुउमि, भई परेशान थी वेंदो हुउमि। रोटी पाए ॾींदा घर में
त चवंदो हिननि खे परे कर। हाणे त कलाक उन्हनि सां विया थो, चवां थो भई ॿ कलाक विया थो, एॾी टाइम में बरकत पइजी आया। तॾहिं बि मूंखे एॾी ख़ुशी थी मिले भई पहिरियों त सफ़ा ऊंदहि में हुअमि भई बिल्कुलु। ॾिसो न केॾो तव्हां मूंखे प्यारु एॾो ॾिनो आहे भई निस्वार्थ प्यारु निस्वार्थ माना इहो किथां में न मिलियो थी मां भॻवान हेॾी उमिरि में। हितां अचण सां ई ॿुधा भई ख़्यालनि जी रांदि भई असांजो जेको पहिरियों मक़सदु कीअं असां ख़ासि करे छा सम्झंदा था मुंहिंजा ॿिए खे ॼण ज़िमेदार ठाराईंदासीं। भई हिते सत्संग में अचूं था तव्हांजो हिकिड़ो ई मंत्र आहे ई भॻवानु, त कीअं पाण ते दृष्टि ते हली वञे, केॾो शांति ऐं सुखी था थी वञूं जो हिकदमि शुक्राना ई शुक्राना था निकिरनि। ॾाढो सुठो। कीर्तन त हिते न थींदो आहे, न ई के दृष्टांत, पर हे सत्संग ज़िंदगीअ जे एॾो वेझो आहे, एॾो वेझो आहे जो हिते जेको बि वचन, जेके बि तव्हांजा सिखियाऊं असां खणी था वञूं पिया, उहे असांजे ॿाहिरि चाहे ऑफिस हुजे, घर हुजे, परिवार हुजे, उते उहे प्रैक्टिकल कम था अचनि पिया। चाहे उहो तव्हांजो वचन हुजे गुस्से ते, या ख़ासि करे जेको तव्हांजो हिकिड़ो वणंदो आहे ॾाढो त धीरज कयो, जे धीरज मां कमु न थिए त महाधीरज कयो। महाधीरज मां बि तव्हांखे लॻे थो कमु नथो थिए त सरेंडर करे छॾियो, बसि पंहिंजो पलव ॾेई छॾियो उन धणीअ खे, पाण ई हो तारींदो। इन करे ई हिन श्री शारदा शरणम सत्संग जा हेॾा जुदा जुदा सेंटर, आदिपुर हुजे, पूना हुजे, नासिक हुजे, मुंबई हुजे, राजगढ़ हुजे, दिल्ली हुजे, ऐं असांजे हिन सिंधू नगर में यानी उल्हासनगर खे त तव्हां असुल धाम ई बणाए छॾियो आहे। 4 धाम त ॿुधा हुया, पर हे 5हों सिरमौर धाम आहे जिते तव्हांजी मौजूदगी ऐं तव्हांजे अचण सां हर को तृप्त थो थी वञे पियो। हर को कीअं हुनजा विकार हली था वञनि, कीअं हुनजे अंदरि शांती थी अची वञे, ऐं शांती बि अनोखी शांती। हिकु उहो गप करे वेहण या इहो हप करे वेहण, उहा शांती न, पर हिकु आनंददायी शांती हर कंहिंखे मिली थी वञे पई। इन करे जेको हिते अचे थो उनजे वात मां हमेशह इहो ई थो निकिरे, हज़ारे बेशुमार किरोड़े किरोड़े शुक्राना तुंहिंजा धीमा भॻवन। धीमा भॻवान जैसे हाईवे में लिखियल हूंदो आहे, नज़र हटी दुर्गना घटी। अगरि गुरू खां हिकु पल बि असां नज़र ॾियूं, साॻियो विकार वठी खणी था वञनि पिया। हिनखे सत्संग ॿ टाइम ज़रूरी आहे, ज़रूरी आहे। खाधो अथव इहो। हा ॿियो मां असां पहिरें ई CD ॾिसंदा आहियूं, हाणे ई CD ॾिसंदा आहियूं, त उहो असां लॻे ई नथा की उहो असां पाण आहियूं। मतिलबु चहिरे ते निखार 24 कलाक खिलंदा आहियूं ऐं ॿिए खे खिलाईंदा बि आहियूं। हाणे मतिलबु ॿिए खे रोआण में झटि देरि न लॻंदी असांखे। अच्छा, इहो त क़ाबिलियत हुई मूं में, हिकु हुनर हो ॿिए खे किराइण, ॿिए खे रोआर। हाणे न लॻंदो आहे भई कंहिंखे शो कजे। हाणे ईअं लॻंदो आहे तव्हां असां ॿार आहियूं, अगरि तव्हांखे कंहिंखे ॻाल्हि जी ख़बर पए थी भई तव्हांजा ॿार ईअं था कनि त माउ खे केॾो दुख थींदो, त उहो तव्हांखे दुख ॾियणु पसंदि नथा कयूं। तव्हां सां अहिड़ो रिश्तो आहे, खून खां वधीक रिश्तो आहे न। तव्हांखे ॿी ॻाल्हि चई भई मुंहिंजे सत्संग ते मंदी कॾहिं न ईंदी। इहो त आहे, मुंहिंजे सत्संग में मंदी कॾहिं न ईंदी। तव्हांजे सत्संग में हमेशह तेज़ी ईंदी। तव्हां CD में ॿुधायो भई संसार में असां काई बि शइ वठंदासीं त पहिरीं क्वालिटी ॾिसंदा हुआसीं। असां पंहिंजी क्वालिटी ॾिठी कोन्हे भई असांजी कहिड़ी क्वालिटी आहे, असां कीअं था ॻाल्हायूं, असां कीअं था उथूं। ॿियनि खे ख़ाली हिन में ठाहिण में लॻा भई तूं क्वालिटी पंहिंजी ठाहे। पंहिंजी न ठाही, हाणे पहिरीं पंहिंजी ठाहियो। हा बसि हाणे तव्हांखे कुझु ॿुधायो भॻवान? हा चओ। धीमा भॻवान, जीअं असांजो मज़ो छो थो अचे पियो, आनंद छो थो अचे पियो, असांजे विकारनि जी तव्हां पहचान था करायो, तॾहिं असांखे आनंद थो अचे, तॾहिं असां तव्हांजी महिमा था कयूं पिया, तॾहिं असां झुमियूं था पिया, तॾहिं असांखे ख़ुशी महसूस थी थिए पई। सची ॻाल्हि आहे। हा बोल। कयां ज़ुबान आहे कान, तव्हांजी छा महिमा कयां, एॾो अंदरि आनंद आहे।
दीमा भॻवान अॼु ॿुधायो भई नफ़रत कयो था त सरियल फुल्का था खाओ। सच में सरियल फुल्का खाई पाण खे सारियूं पिया। दीमा भॻवान इहा ख़बर ई न हुई, असां पाण खे था ख़तमु कयूं। तॾहिं चवनि हिकु फुल्को सरियल कोई नुंहुं पचाए ॾींदो त हुन सां विरंदो ऐं पाण सॼो ॾींहुं पई सरो। हीअ का ॻाल्हि आहे? कंहिंजी नुंहुं कंहिंजी धीअ कॾहिं पाण खां फुल्को सरी वेंदो त तव्हां चवंदा ॾिठे सरियल फुल्को पचाए ॾिनई, ॾिठे फुल्को पचाइण जो अकुलु न अथसि। हुनखे फुल्के पचाइण जो अकुलु कान्हे, तोखे पंहिंजे दिलि खे सारण जो अकुलु आहे? उहो कीअं थो माण्हू पंहिंजे दिलि खे सारे? पाण खे पासे कयो पंहिंजी ॼाण। उहो ई त ॿाहिरी सूंहं जे लाइ वेंदो, वञी करे घुमंदो फिरंदो, हुते सुंघारे चा पाण खे, हुते सूंहं करे चा, हुते हीअं करे चा, हुते पार्लर में वञा, पर अंदरि दिलि जेका काड़ी थी थिए उनजो कोई पार्लर अथव की न अथव ई न? हुनजी काई सोच अथव की न अथव ई न? दिलि वेठी सॼो ॾींहुं सारियो। कसम खाओ दिलि खे सारणो न अथव। हाँ चुप, हाँ बोलो। कराना पहले प्यार ईंदो ई न हुयो करणु, माना सॼो ॾींहुं ईअं ई नफ़रत। ऐं हाणे ॼण विच सीर मां जीअं बांह खां वठी गुरूअ तारियो आहे, सची विच सीर मां तव्हां कढियो आहे। शुकराना आहिनि ॾाढा असांजा। एॾो आनंद लॻो पिया जो वरी कुझु खपे ई न, बसि आहे ई भॻवानु, आहे ई भॻवानु। जंहिं तंहिं ॻाल्हि में ईअं चवंदा आहियूं भई भॻवानु ई वेठो आहे असांजो, उहो ई विच सीर मां पार उतारींदो। मैं हूँ आनंद का स्वरूप, मैं हूँ सुख स्वरूप, मैं हूँ शांत स्वरूप, मैं हूँ ज्योति स्वरूप, मैं हूँ ब्रह्म स्वरूप, मैं हूँ सत्य स्वरूप, मैं अविनाशी हूँ, मैं निर्विकारी हूँ, मैं अजर हूँ, मैं अमर हूँ, मेरा कभी न होता नाश, मैं सदा सद जागृत हूँ। ओम चो आई मन, आई भगवान, आई भगवान, आई भगवान, आई भगवान।